समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दसहि भिक्खवे असद्धम्मेहि समन्नागतो काकोति। सदालु उपासक उपासिकापिं, झी थ्व नगमण्डप श्रीकीर्ति विहारं बुद्ध पूर्णिमा उपलक्ष्य कयाः विशेष धर्मदेशना ज्याझ्वलय् थौं 9 दिं खः। झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः न्ह्यागु हे धर्म मानय् याःसां नं थःगु बुद्धि विवेकं मानय् यायेमाःगु। बुद्ध धर्म हे मानय् यायेमाः धइगु नं मदु, हिन्दू धर्म मानय् यायेमाः धइगु नं मदु, क्रिस्चियन धर्म मानय् यायेमाः धइगु नं मदु। न्ह्यागु हे धर्म मानय् यायेमाः, थःम्हं हे मानय् यानाच्वंगु धर्मयात सही तरिकां, राइट अन्डरस्ट्यान्डिङ दय्काः मानय् याःपा धाःसा जक व धर्म झीत चाहिँ ज्याझ्वः बी। तर झीसं चाहिँ न्ह्यागु हे धर्म मानय् याःसां नं मेपिनिगु धर्मयात नं झीसं छु यायेमाः? मान सम्मान तयेमाःगु। लुमंकादिसँ। जि थ्व हिन्दू धर्म खः, बुद्ध धर्म जिं वास्ता याये मखु या धाइपिं धाये मज्यू। जिपिं बुद्ध धर्म मानय् याइपिं खः, हिन्दू धर्मयात वास्ता याये मखु या गुबलें धाये मज्यू का। यदि झीसं चाहिँ मेपिनिगु धर्मयात नं झीसं चाहिँ मान सम्मान तये मफुत धाःसा व धात्थें सही तरिकां चाहिँ धर्म मानय् याःगु जुइ मखु का। थन सीकेमाःगु छु दु ले धाःबलय् चाहिँ धर्म धइगु हे बांलाःगु ज्यायात चाहिँ धर्म धाइ का, लुमंकादिसँ। लिपते छिं बुद्ध धर्म, हिन्दू धर्म, मुस्लिम धर्म, क्रिस्चियन धर्म, विभिन्न कथं, धर्म धइगु हे छु बांलाःगु भिंगु ज्यायात हे धर्म धाइ का। यदि व सुथय् नं हिंसा यानाः दुःख बियाः व धर्म मानय् यात धाःसा व धर्म मखु का, खः ला? मखु। धर्म धइगु हे छुं ज्या यानाः थःत नं फाइदा जुइगु, थःत नं पुण्य लाइगु, थःत नं भले जुइगु, मेपिन्त नं बांलाइगु ज्यायात हे झीसं चाहिँ धर्म धयातःगु दु का। आः झी थ्व बुद्ध धर्म विशेष रूपं चाहिँ मेपिं धर्मस्यां तसकं हे फरक का। झी निर्वाण तकं मुक्त जुइगु लँ क्यना बिज्याःगु दु थ्व धर्मय् का। व जूगु कारणं झीसं चाहिँ थ्व धर्म धइगु बांलाक न्यनेमाल। आः न्हापा जूसा झीत न्यनेगु जक बन्दोबस्त दु का। आः थौंकन्हय् किताब दु, विभिन्न कथं चाहिँ झीत ज्ञान कायेगु क्षमता प्राप्त जुयाच्वंगु दु का। न्यनाः झीसं चाहिँ छु यायेमाल? लुमंके माल। लुमंकाः जक मगाः, व धर्म अनुसारं थःगु व्यवहारय् छ्यले सय्के माः का। व झीसं थ्व धर्म धइगु सुगा थें कण्ठ यायेगु जक मखु का। आः थ्व ज्ञान कायेगु धइगु झीसं ज्ञानमाला हालाः नं ज्ञान कायेगु दु। ज्ञानया माला। थ्व गुलि नं झीसं चाहिँ ज्ञानमालाके उके छु दइ ले धाःबलय् चाहिँ थ्व भगवान बुद्धं कनातःगु उपदेशयात समावेश यानाः म्ये कथं चाहिँ थ्व दय्कातःगु का। आः झीसं ज्ञानमाला हालीपिन्सं नं हालां जक जुइ मखुत, व बांलाक उके अर्थ सीकाः व अनुसारं व्यवहारय् नं छ्यलेसय्के माःगु। आः झीसं चाहिँ ज्ञानमाला दु कि पञ्चमार जिते याना धयातःगु दु ला। आः ज्ञानमाला हालीपिन्सं छु सय्के माल ले? पञ्चमार जिते याना जक हालां नं मगाः का। व पञ्चमार धयागु छु खः? सय्के माः कि म्वाः ले? माः, लुमंकादिसँ। पारमी फुक्कं पुरे याना पञ्चमार जिते याना धाःगु दु का। आः थ्व पारमी फुक्कं पुरे याना धयागु छु ले? 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता, थ्व फुक्कं पारमिता पुरे याना धयागु, थ्व 30 वटा पारमिता पुरे याना धाःगु का। अनंलिपा पञ्चमार जिते याना, स्यू ला पञ्चमार? पञ्चमार जिते याना। पञ्चमार धाःसां छु छु लुमनी ले? देवपुत्र मार, क्लेश मार, अधिसंस्कार मार, मेगु छु? मृत्यु मार, हानं मेगु छगू दनि का। स्कन्ध मार, पञ्चस्कन्ध। झीसं चाहिँ थथे यदि बांलाक झीसं चाहिँ ज्ञान कयाः व अनुसारं झीगु व्यवहार छ्यलेफत धाःसा तसकं हे झीत उपकारी जुइ, भलो जुइ का। न्हापा चाहिँ छम्ह ऋषि चाहिँ जंगलय् चाहिँ ध्यान यानाच्वंगु जुयाच्वन। ध्यान यानाच्वंबलय् चाहिँ छम्ह सुगा, चिधिम्ह सुगायात चाहिँ गिद्ध चाहिँ लित्तु लुयाः चाहिँ हःगु जुयाच्वन। घाःपाः जुयाः चाहिँ व चिधिम्ह सुगा चाहिँ व तापसया कुति न्ह्यःने हे कुतुं वन। व तापसं खंबलय् चाहिँ व गिद्धयात ख्यानाछ्वःबलय् चाहिँ त्वःतावन का। अब तापसं चाहिँ व सुगायात स्वःबलय् चाहिँ मसी, घाःपाः जुयाच्वंगु जुयाच्वन। व तापसं चाहिँ व सुगायात चाहिँ करुणा मैत्री तयाः आयुर्वेदिक हःके तयाः चाहिँ वासः कथं तयाः चाहिँ लंका बिल का। अथे व तापसं चाहिँ नकाः पालन पोषण यानातल। भचा तःधंगु जूबलय् चाहिँ व ऋषि चाहिँ खँ स्यं का। स्व सुगा, थन चाहिँ शिकार म्हितीपिं यक्व वःपिं दु। अब छु स्यं, थन चाहिँ शिकारी वइ, नयेगु खाना तइ, जाली तइ, उके चाहिँ फसे जुइ मते या चाहिँ व सुगायात स्यं का। छु धाः? शिकारी वइ, खाना तइ, जाली तइ, उके चाहिँ फसे जुइ मते या चाहिँ उत बांलाक स्यनातःगु। आः जंगलय् शिकार म्हितीपिं वइ नि। व तापसं चाहिँ व सुगायात व ज्यान बचय् यायेगु लागि हे उपदेश बियातःगु का। तब सुगाया चाहिँ व ऋषिं गथे धाःगु खः, अथे हे छु यानातल? कण्ठ यानातल का वं। छन्हु आः व गन जंगलय् वंबलय् चाहिँ पाठ याये थें छु यात? शिकारी वइ, दाना तइ, जाली तइ, उके फसे जुइ मते धाधां धाधां जंगलय् वन। धात्थें अन छु जुयाच्वन ले धाःसा शिकारी वयाः जाली तयाच्वंगु खन, नयेगु तयाच्वन, तर उइत वं मतलब मयाः, छु याः? व हे कण्ठ यायां यायां अन चाहिँ दाना नः वन का। नः वंबलय् छु जुल? जाली चाहिँ फसे जुल। जाली फसे जुइगु ला, तर अय्‌सां नं वं धाःगु चिज मत्वःतू, धयाच्वंगु दु का व। लिपतय् शिकारी वयाः चाहिँ सुगायात ज्वनावन का। ज्वनावंबलय् नं व छु यानाच्वन? कण्ठ यानाच्वंगु दु का। वं वं अन तापसया कुति नं वंबलय् नं व यंकाच्वंगु खंगु दु, व हालाच्वंगु दु का। ओहो, शिकारी वइ, दाना तइ, जाली तइ, उके फसे जुइ मते, व हालावनाच्वंगु दु, ज्वना यंकाच्वंगु दु का। अब ऋषिं बिचाः यात, गय्‌म्ह थ्व मूर्ख सुगा। उलिमछि बांलाक स्यनातःसां नं व हे जाली फसे जुयाच्वन। गय्‌म्ह मूर्ख। वं धाःगु छु, थन धाये सनं छु ले धाःसा झीसं थ्व कण्ठ जक याये मखु, व अनुसारं छु यायेमाः? ज्या यायेमाः धाये सनं का। गुबलय् तक थ्व धर्म अनुसारं ज्या याइ मखु, उबलय् तक थ्व धर्म झीत ज्या बी मखु का। आः झीसं चाहिँ नेपालय् यक्वस्यां नं द्यः पुजा यानाच्वंगु दु। व द्यः पुजा यानाच्वंगु छुं गल्ती मजू, लुमंकादिसँ। तर झीसं छु याये माल? सही तरिकां चाहिँ द्यः पुजा याये सय्के माल। सही तरिकां चाहिँ थ्व धर्म, हिन्दू धर्म छु स्यनातःगु खः, व झीसं ज्ञान कायेगु कोसिस याये माल का। तर झीसं सही तरिकां यानाच्वंगु दु ला? झीसं सही तरिकां पुजा यानाच्वंगु दु ला? झीत चाहिँ पुजा याये जक मं दु। सु द्यः नं चाहिँ फोन साथं बिल धाःसा व द्यः यः का। मेहनत या धाइम्ह द्यः मयः झीत, यः ला? झीत फोन साथं का, जितः थ्व धन सम्पत्ति ब्यु, यात कन्हय् का, या न्ह्यःने ब्यूवंम्ह द्यःयात झीसं ज्यान पानासां मानय् यानातइ। तर मेहनत या धाइपिं द्यः यः ला? मयः ला? चाहे द्यः जुइमा, चाहे भगवान बुद्ध जुइमा, सुथुके नं फ्वनां चाहिँ झीत छुं नं प्राप्त जुइ मखु। प्राप्त जुइ ला? जुइ मखु। तर झीसं चाहिँ व धर्म अनुसारं छु धया बिज्याःगु खः, छु धयातःगु खः, व अनुसारं झीसं चाहिँ ज्या यानावन धाःसा चाहिँ झीके सुख शान्ति प्राप्त जुइ का। आः थ्व बुद्ध धर्म नं अथे। जि चाहिँ बुद्ध धर्म मानय् याःम्ह या धाये अःपु नि सा। अःपु मजू ला? धायेत अःपु, तर जि चाहिँ थ्व धर्म अनुसारं म्वानाच्वंगु या धायेत थाकु नि सा। आः छपिन्सं नं, जि थ्व हिन्दू धर्म मानय् यानाच्वंगु या धाये अःपु नि सा। जि चाहिँ थ्व हिन्दू धर्म अनुसारं जिं जिगु जीवन चाहिँ हना यानाच्वनागु दु, व अनुसारं जि म्वानाच्वंगु धाये थाकु नि सा। थाकु, थाकु मजू? थाकु मजू ला? खास छपिन्सं स्यू मस्यू, शुद्ध रूपं चाहिँ हिन्दू धर्म मानय् याइपिन्सं ला हे नइ मखु का, खेँ हे नइ मखु का। तर झी नेपालय् अप्वःस्यां छु ले? द्यःया नामय् चाहिँ झीसं स्यानाः चाहिँ हिंसा यानाच्वनी। व मिले जू ला? बिल्कुल मिले मजू व। जिं न्हाचः नं धयागु, स्यानाः सुयातं हिंसा यानाः दुःख बियाः व धर्म खः हे मखु का। आः थ्व बुद्ध धर्म नं अथे। झी बिहारय् वये साथं हे झी बुद्ध धर्म मानय् याःगु जुइ मखु का। भगवान बुद्धया लकेट लुँया चेनय् तयाः झीसं क्वखाःसां नं बुद्ध धर्म मानय् याःगु जुइ मखु का। जुइ ला? छु यायेमाल बुद्ध धर्म मानय् यायेत? भगवान बुद्धं कनागु अनुसारं झीसं चाहिँ थःगु जीवनय् परिवर्तन याये फत धाःसा जक व धात्थें बुद्ध धर्म मानय् याःगु जुइ का। आः गुलि गुलि उपासक उपासिकापिं बिहारय् वयाः थःगु जीवन परिवर्तन याना वंपिं नं दु। गुलि गुलि न्हापा गथे खः अथे, न्हापाया संस्कार त्वःते मास्ति मवः। आः गुलि उपासकपिं थन बाखं कनाच्वंसां नं उपासकयात व उपदेशया मतलब मदु का। परित्तान पाठ यानातःगु मतलब मदु का उइत। छु हे? थःम्हस्यां हःगु जाकि निं तये हथाय् का। व हःगुपति सामान मतय्कं व फ्यतुइ मखुत का व। न्ह्याक्व धायेमाः। झीसं परिवर्तन याये माल नि सा। अथे मखु ला? झीसं हःगु सामान पुजा मतय्कं व गुबलें फ्यतुइ हे मखु का। उत मतलब मदु, धर्म उपदेश कनाच्वंसां उत मतलब मदु, परित्तान पाठ यानातःसां नं उत मतलब मदु, ध्यान तयातःसां नं उत मतलब मदु। छु व भगवान बुद्धं निं छाय् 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 का। जिं न्हापा नं धयागु छु ले? धर्म धइगु हे थःगु विवेक बुद्धि मदल धाःसा धर्म बांलाक झीसं ज्ञान जुइ मखु। जिं निरन्तर रूपं धयागु छु ले, थन छुं नं न्हापालाक वःसा तःसा छुं समस्या मदु, जाकि वाकि मते। आः थन हलय् दक्व वने धुंकाः फोहोर धइगु जाकि का। जाकि भय्बिना च्वंसां नं उकी जाकि हानं जाकि तयाच्वनी का। न्हापाया बानी, व हे बानी झीसं मदय्का छ्वये माःगु खः नि सा। गुबलें मदय्का छ्वये ले? बिहारय् वःवं सँ त्वइसे च्वंगु ला? उकी हे बानी, न्हापाया हे बानी। धर्म धइगु हे झी छु? थ्व समय अनुसार झीसं परिवर्तन जुइ सय्केमाः। आः झीसं जाकि दां बीमा धाःसा, ए, भन्ते नं जाकि दां बीमा धाःगु या धाइ। अय् मखु कि, झीसं जाकि दां ब्यूसां नं मवाकुसे सही तरिकां झीसं बी सय्केमाः। न्हापां नं हे बियाच्वने याना धयाच्वने नं म्वाः। जाकि बीमाः धुन मदु का। जाकि न्याना हिया धिबा दां ब्यूसां नं ज्यू। स्वयाच्वने मज्यू ला? उकिं कारणं थ्व धर्म धइगु झीसं चाहिँ विवेक बुद्धि दयेकेमाः। गुबलय् तक झीसं चाहिँ बांमलाःगु संस्कारत त्वःते मखु, उबलय् तक झी निर्वाण प्राप्त यायेगु आशा नं काये म्वाः का। व जूगु कारणं थौं चाहिँ धर्मदेशना कनेगु लागि चाहिँ थौं मातृका छु ले धाःबलय् चाहिँ त्रिपिटक छम्हस्यां स्यू ला, सुत्त पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक। सुत्त पिटकय् चाहिँ खास थन धायेमाःगु छु ले धाः, भगवान बुद्धं चाहिँ थ्व त्रिपिटक कनाबी मज्याःगु, लुमंकादिसँ। थ्व सीकेमाःगु थ्व साहित्य। भगवान बुद्धं त्रिपिटक कनाबी मज्याःगु। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु छु? सुत्त, धर्म व अभिधर्म। लिपतय् चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ परिनिर्वाण जुइ धुंकाः चाहिँ छम्ह चाहिँ सुभद्र बुरा जूम्ह भन्ते मेपिं भगवान बुद्ध परिनिर्वाण जूबलय् चाहिँ शोक सन्ताप यानाच्वन का। व सुभद्र धइम्ह बुराम्ह जुइका जूम्हेस्यां छु धाल ले? हे पासापिं, शोक, भगवान बुद्ध परिनिर्वाण जुल या शोक याये मते, सन्ताप याये मते। झन भगवान बुद्ध परिनिर्वाण जू झनै जिल नि, झी यःथें याये दत नि धाःगु। झी नं अथे खः नि ला, मचाबलय् मांबापी छेँय् दु व मदु पाइ कि मपाइ? मांबापी दस झी यःथें सनी मखु का। मांबापी झन पिहां वनी, निन्हु स्वन्हु वनीबलय् थः यःथें सनाच्वनी मजुइ? व स्वाभाविक का। छु धयाबिज्याःगु? भगवान बुद्ध परिनिर्वाण जुल या सन्ताप याये मते, शोक याये मते, झनै ज्यू का। भगवान बुद्ध परिनिर्वाण जुल कि झीसं चाहिँ व याये मते, थ्व याये मते, झीत नियम कानुन दय्काच्वनी, विनय दय्काच्वनी। भन्ते भगवान बुद्ध मन्त कि छुं नं धाइ मखु, झीसं यःथें याये दत या धाःगु का। व खँ चाहिँ महाकाश्यप भन्तेके न्हाय्पनय् थ्यन का। भगवान भन्ते नं छु बिचाः, ओहो, भगवान बुद्ध नकतिनि परिनिर्वाण जुया बिज्यात। थयु भन्तेपिसं थयु खँ ल्हाना यंकल। यदि झीसं चाहिँ थ्व भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म विनययात झीसं रक्षा याये मफुत धाःसा समस्या वइ कि मवइ? आः हे समस्या वल धाःसा झन भचा लिपा जूलिसे झनै थ्व बुद्ध धर्म यक्व हे समस्या वया बिचाः यानाः चाहिँ महाकाश्यप भन्ते नं चाहिँ शंका याना याये स्वंगु का। शंका याना याःबलय् चाहिँ भगवान बुद्धं गुलि नं सूत्र कना बिज्याःगु दु, उत दक्व माला चाहिँ छथाय् तयाः चाहिँ सुत्त पिटक या तल। छम्हस्यां स्यू पुस्तकालय, लाइब्रेरी वनीबलय् इतिहासया किताब छथाय् दयाच्वनी, साहित्यया किताब छथाय् दयाच्वनी, इङ्ग्लिस लिटरेचर छथाय् एकदम पिलिबेल धाइ नि, एरेन्ज यानातःगु मत। छम्ह पुस्तकालय स्यू कि एरेन्ज यानातः थें अथे भगवान बुद्धं कना बिज्याःगु सूत्रयात सुत्त पिटक या धयातल। उके दक्व दुथ्याकातल, यक्व ताःहाः कना याये मखु। आः थ्व सुत्त पिटकय् नं गुलिस्यां ताःहाकःगु सूत्र दु, बिचय् च्वंगु सूत्र दु, संयुक्त नाप नाप जुयाच्वंगु सूत्र दु। व हे सूत्रयात झीसं छु दीघनिकाय धयो, ताःहाकःगु सूत्रयात दीघनिकाय नां बिल। अनंलिपा मध्यम धयो, ताःहाः नं मजू, चीहाकः नं मजू, मध्यम निकाय तयाबिल। अनंलिपा संयुक्त निकाय धयो, निगू निगू युक्त जूगु कारणं संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय धयो, निपात दु, 10 निपात, एक निपात या अंगुत्तर निकाय दत मखु ला। आः दक्व मिले याना तये धुंकाः आः भचा चीचीहाकःगु सूत्र गन तयेगु ले? तयेथाय् मदु नि ला। झी नं आः सामान मिले याइबलय् गन तये थन थें जुयाच्वनी नि। व हे सूत्रयात छु यात? खुद्दक निकाय, उके मेगु, उके चिचिधंगु सूत्र चाहिँ अधंगु यानाः चाहिँ खुद्दक निकाय दय्‌का। अनंलिपा भगवान बुद्धं गुलि नं विनय बारे कना बिज्याःगु दु, व विनयत किताब दय्‌काः विनय पिटकया तयातल। अभिधर्म किताबया, अथे यानाः थ्व भगवान बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाः चाहिँ थ्व त्रिपिटक, त्रिपिटक, पिटक धयागु छु बास्केट धाइ का। झीसं चाहिँ छ्याल बछ्याल जुयाच्वंगुयात स्वां माःहालि थें छथाय् तया बिज्याःगु ला, पिटक धयो बास्केट धाइ नि ला, बाटा थें छथाय् व स्वां मुंकीपतिं। उकिं नं थ्व त्रिपिटक नं झीके बांलाक भचा यक्व गम्भीर रूपं मजूसां सामान्य रूपं झीसं ज्ञान दयेमाः। सुनानं न्यन धाःसा भगवान बुद्धं कना बिज्याःगु बुद्ध धर्मया किताब छु या न्यंसा त्रिपिटक धाये सय्केमाः, माः कि म्वाः? आः छम्ह हिन्दू धर्म मानय् यानाच्वंगु दु, थ्व हिन्दूतय्गु किताब चाहिँ छु या न्यंसा धाये सय्केमाः का? धाये सः ला? पुचुचु याये सः ला? धाये मसः ला? झीसं चाहिँ श्रीमद्भगवद्गीता धाये सय्केमाल। मुस्लिम धर्मया किताब छु या कुरान धाये सय्केमाल। ख्रीष्टियान कागलय् छु? क्व। उकिं नं भगवान बुद्धं छु? लोकविदु, सत्त्वलोक, संस्कारलोक, अवकाशलोक स्वंगू बारे बांलाक ज्ञान दुगु कारण भगवान बुद्धके छु धाः? लोकविदु धया बिज्याःगु दु नि। भगवान बुद्धं थ्व सत्त्वया बारे नं बांलाक ज्ञान दुगु कारणं थ्व क्वतय्के चाहिँ बांमलाःगु बानी ग्वःगु दु? 10गू दु का। ग्वःगु बानी दु? आः क्वतय् बांलाःगु बानी नं दु ला? दु कि मदु? त जिं बांलाः मखु। क्वतय्के बांमलाःगु बानी 10गू दु। व बानी नं झीसं नं त्वःते फत धाःसा झीगु जीवन चाहिँ छु जुइ? सफल जुइया चाहिँ थ्व काक सूत्रय् चाहिँ कना बिज्याःगु दु का। आः बांलाक न्यनादिसँ है। आः छम्ह ग्वःगु स्यू ले? क्वतय्के बांमलाःगु गुण छम्ह ग्वःगु स्यू ले? सुचुका तइ छगू बानी का। आः जिं कना हयेके। न्हापायागु बांमलाःगु बानी छु ले धाःसा क्वतय्गु छ्याल बछ्यालयागु बानी दु हं। आः झीसं फोहर मुंका तःसा छु याइ? छ्याल बछ्याल याः कि मयाः? याः ला? क्वातु क्वनाः चाहिँ छ्याल बछ्याल। अय्गु बानी झीसं मदय्केमाः। झीसं चाहिँ बांलाक सफा सुग्घर यानाः तयेमाः। इमिसं छ्याल बछ्यालयागु बानी झीके मदय्केमाः। अनंलिपा इमिके छु मेगु बानी दु ले धाःसा फोहर यायेगु बानी दु का। न्ह्याथाय् नं पिचपिच यानाः फोहर याः कि मयाः? आः थन झी न्हापायापिं जुजुपिनिगु, प्रधानमन्त्रीपिनिगु चाहिँ शालिक दय्का तइ। व क्वं म्हस्यू ला? थ्व चाहिँ थ्व तसकं हे नांजाःम्ह नेता खः, जुजु खः या, उइत मतलब दु ला? ब्वाँय् वनाः छु याइ? पिचिक्क खिफानाः चाहिँ फोहर याइ का। त झीसं चाहिँ मनू जुयाः जन्म काये धुंकाः झीसं फोहर याये मज्यू का। झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः छु न्हापां सफा यायेमाःगु दु हे टोयलेट व भान्सा का। लुमंकादिसँ। सफा सुग्घर जुइमाःगु दु हे छु? टोयलेट व भान्सा। त झी अप्वः नेपालय् छु, ए, खिफाय् नं सफा यानाच्वने माल धयाः धाइपिं नं दु का। त झीत मेन माःगु छु, सफा जुइमाःगु छु? शौचालय व भान्सा सफा यायेमाः का। छेँ नं सफा यायेमाः, अथे झीगु मन सफा यायेमाः कि म्वाः ले? झीगु मनय् नं फोहर जुयाच्वनी, झीके लोभ दयाच्वनी, द्वेष दयाच्वनी, मोह दयाच्वनी। झीगु चाहिँ थ्व लं चाहिँ लखं हियाः चाहिँ सफा याये ज्यू, तर झीके मनय् च्वंगु खिति चुइका छ्वये नु या धाःगु न्हाचः ज्ञान माला ल्हाःच्वंगु दु नं। छु यायेमाल? दानया पुण्य लोभ मदयेमाः। दान बिल धाःसा झीके चाहिँ लोभ दुगु भचा भचा घटे जुयावनी। शीलया पुण्य द्वेष मदयेमाः। झीसं बांलाक शील पालन यात धाःसा मेपिनि प्रति तं पिहां वइ मखु धाःगु का, द्वेष भावना दइ मखु धाःगु का। जिगु व्याख्या। अनंलिपा भावनाया ज्वर मोह मदयेमाः। ध्यान यात धाःसा जक झीके छु दइ मखु, मोह, अन्धविश्वास, कुसंस्कार दयाच्वनी मखु धाःगु का। यदि झीसं चाहिँ थ्व स्वंगू तरिकां याये फत धाःसा झीके मनय् च्वंगु दुगु खिति चुइका वने फइ का। ला, च्वय् सफा। अनंलिपा मेगु बांमलाःगु बानी छु ले धाःसा प्रेत क्वतय् न्ह्याका नःसां नं प्वाः जाइ मखु का। प्रेत धइगु छु न्ह्याका नःसां नं प्वाः जाइ मखु। छाय् स्यू ला? क्वतय् न्ह्याका नःसां प्वाः जाइ मखु, छाय् स्यू ला छपिन्सं? इमिगु शरीर चिकं दइ मखु हं। न्ह्याम्ह प्राणीपिनिगु शरीरय् नं चिकं दइ, तर क्वतय्गु शरीर चिकं मदुगु कारणं न्ह्याका नःसां नं प्वाः जाइ मखु। इमित छु नल कि प्वाः जाइ? इता चिकं दु, इता नल कि जक प्वाः जाइ का। आः ला, छःपिन्सं अन कःसिइ चाहिँ द्यःयात मत बियंकी, वं चाहिँ ट्याप्प टिपे यानाः नया नइ का। व धइगु छु ले धाःसा प्रेत धइगु न्ह्याक्व नःसां नं प्वाः, तर झी मनू जुयाः जन्म कयाः झी प्रेत जुइ मज्यू धाःगु का। झीके छु दु खः उके चाहिँ सन्तोषी जुयाच्वनेमाः। जिं थ्व सारांश कना वल, जिं यक्व ताःहाः कने मखु, छाय् समय मदुगु कारणं। छु जुइमा, प्रेत जुइ मज्यू धाःगु का। खः कि मखु, लुमं ला, खः कि मखु, छकः बिचाः याना स्वये बानी ला। उके छगू बाखं दु कि। न्हापा चाहिँ छम्ह चाहिँ मन्त्री चाहिँ जुजु नापलायेत बांलाक नस्वाःगु लखं म्वःल्हुयाः चिटिक्क चाहिँ वसः पुनाः चाहिँ पिहां वने सनाच्वंगु जुयाच्वन। पिहां वने सनाच्वंबलय् चाहिँ ठ्याक्क सिमा लिक्क हे, वइ च्वनीगु छेँ लिक्क हे क्वः निम्ह, पासा निम्ह च्वनाच्वंगु जुयाच्वन। छम्ह क्वलं धाल कि, ए पासा, जितः ला छगू इच्छा उत्पन्न जुल। व इच्छा छु ले धाःसा व वयाच्वंम्ह मनू दु नि, व म्हय् चाहिँ जिं फोहोर याये मास्ति वल, धयाः चाहिँ बिचाः यात का। मेम्ह पासां छु धाल ले, ए पासा, अथे याये मते, व स्वइबलय् ग्यानापुसे च्वं, व झीत बाकि तइ मखु थें च्वं धयाः धाःगु। मेम्ह पासां याये मते धाय्क धाय्कं छु यात ले, व क्वः ब्वया वनाः चाहिँ गन जुजु नापलाये वंम्ह जुइ, व न्ह्यः बिचय् लँय् छु यात, छ्यनं नं अन छ्यनय् खि फ्वनाबिल का। आः यो फोहोर वने जिल ला? मज्यू ला? मज्यू, तं पिकनाः चाहिँ स्व, थ्व वने सनागु ज्या हे सफल मजुल धयाः चाहिँ तं पिकनाः हानं छेँय् लिहां वल। आखिर थ्व क्वःयात जिं बाकि तये मखु धयाः चाहिँ उके द्वेष भावना दयाच्वन। अन हे गामय् चाहिँ छम्ह बज्यैमां चाहिँ वा छ्वः चाहिँ पाना तइगु जुयाच्वन। व पाना तइबलय् चाहिँ व फै थें सँ ला बुलबुल दु नि ला, फैत वयाः चाहिँ नवइगु जुयाच्वन। व बज्यैमां न्ह्याक्व ख्याःसां नं वने मखु, छन्त बाकि तये मखु धयाः बिचाः यानाः छु ले धाःबलय् चाहिँ छगू कथिके चाहिँ कापः भुने यानाः मतितेल तयाः छु यात ले, मि च्याकाः चाहिँ व फैत चाहिँ च्वले च्वले फैत चाहिँ कय्काः छ्वल छु त, व म्हछम्ह मि नल का। आः मि नबलय् व फै गन वने गन उखें वन अन मि च्यात, थुखें वन अन मि च्या, गन तक मि च्या ले धाःबलय् चाहिँ जुजुया किसि तइ दु नि, अन थासय् नं वनाः चाहिँ अन मि च्या का। मि च्याः चाहिँ अन किसि चिनातःपिन्त छु जुल, किसितय् घाःपाः जुल का। घाःपाः जूबलय् चाहिँ व किसि जुजुं चाहिँ न्ह्याक्व वासः याःसां नं किसितय्गु घाः लाय्के मफु। छन्हु चाहिँ व हे मन्त्री सेठ धायेमाल जुजुथाय् वंबलय् चाहिँ धाल कि, भो महाराज, जिं चाहिँ थ्व किसियागु घाः लंकेगु वासः जिके दु हं। छु धाः? जिके चाहिँ थ्व किसिया छपिं न्ह्याक्व याःसां नं घाः लंके मफु, तर चाहिँ जिके चाहिँ किसियागु घाः लंकेगु वासः जिके दु। धाःबलय् चाहिँ जुजु खुसि, छु ले धयाः धाःबलय् चाहिँ क्वःयागु चिकं स्यानाः चाहिँ चिकं दय्काः चाहिँ पात धाःसा चाहिँ किसियागु घाः लनी धयाः चाहिँ धाःगु का। बल्ल कायेमाःगु दु नि सा, मला। व सेठं छु धाः? यदि चाहिँ क्वःयागु चिकं पानाबिल धाःसा थ्व किसियागु घाः लनी। आः चिकं दु ला क्वःयागु? वं ला छु बल्ल कायेगु भाव तयाः थें याः। आः जुजु नं बुद्धि मदुम्ह जुइ। आः उकिं नं च्वः न्यँ। न्ह्याम्हस्यां न्ह्याः धाःसां नं थ्व खः कि मखु धयाः चाहिँ बिचाः यायेमाः। झी मिखातय्सं खः धयाः विश्वास याये ज्यू ला? मज्यू ला? तर जुजु चाहिँ बुद्धि मदुम्ह जुयाः छु यात ले? ओहो, थ्व सेठं धाःगु खः धयाः बिचाः छु, अन च्वंपिं दक्व क्वःत चाहिँ स्याना हल का। स्याना हल, स्वःबलय् चाहिँ छु जुल? चिकं हे मरु। उकिं नं वं चाहिँ छु याः ले? व सेठं चाहिँ बल्ल काये जक सं का ला। अनं लिपा क्वःतय्के मेगु बानी छु ले? रौद्र, इपिं चाहिँ ग्यानापुसे च्वं का। व चिधिकःपिं चखुंचातय्त वं बाकि तइ मखु का। छं खं ला? छु याइ, इमिसं लित्तुलिना हयाः क्वाः वइगु बानी दु का। क्वय् बानी दु। झीपिं मनू जुयाः जन्म काये धुंकाः झीसं अय् रौद्र जुइ मज्यू, ग्यानापुसे जुइ मज्यू, झीके छु दयेमाः? दया माया दयेमाः का। अन मेगु बानी छगू छु दु ले धाःबलय् चाहिँ इमिके चाहिँ छुं हे अय्गु दु नि सा, अब न्हाचः धाःथें सामान छु यायेगु, जम्मा यायेगु बानी दु का, मुंकेगु बानी धाइ का। दु कि मदु इमिके? छपिन्सं स्यू ला मस्यू ला, यदि क्वःतय्गु स्वलि द्यनीगु थासय् स्वः वन धाःसा अन कथि जक मखु का, विभिन्न सामान चाहिँ झीत लुया वइ का। झी झुम्का जुइमा, थाय् थासय् चाहिँ इमिसं मुंका तयेगु बानी दु का। त झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः धन सम्पत्ति मुंके, यक्व मुंके मज्यू का। नये मनसे दान मब्यूसे मुंके ज्यू ला? क्वनं थें नये मनसे मुझ मुंका तल कि जिल ला? मज्यू ला? त झीसं चाहिँ थन धयागु मतलब मेहनत चाहिँ कमय् यायेमाः। त नये मनसे मेपिन्त छुं हे दान मब्यूसे मुझ मुंका तल धाःसा व धन सम्पत्ति ज्यालय् जू ला? मजू ला? क्वः थें धाइ का। उकिं यानाः व दुगु धन सम्पत्तियात झीसं छु यायेमाः? छु यायेमाः? सदुपयोग याये सय्केमाः। झीसं चाहिँ थ्व धन सम्पत्ति, मेहनत कमय् धन सम्पत्ति न जक नयेगु, त्वँ जक त्वँ, मोज मस्ती यायेगु जक मखु। उकी मध्ये छगू भाग न्ह्याम्हसिनं नं भलो जुइमा, कल्याण जुइमा या निस्वार्थी भावं दान बीत छगू भाग चाहिँ ल्यंका तयेमाः का। अनंलिपा त ज्ञाति बन्धुपिं, पासापिं, इष्टमिष्टपिं छुं आपत विपत परे जुइबलय् नं व धन सम्पत्ति छु यायेमाः? छु यायेमाः? ग्वाहालि बी सय्केमाः हं। उकिं यानाः झीसं नं क्वनं थें मुझ मुंकेगु मखु, व धन सम्पत्ति छु यायेमाः? सदुपयोग याये सय्केमाः हं। अनंलिपा क्वःतय् मेगु बांमलाःगु बानी छु ले धाःबलय् चाहिँ याकनं ल्वःमंके यः का इमिसं। क्वः नुगः धयागु छु ले? क्वः नुगः धयागु छु? याकनं हे ल्वःमंके यः का। आः इमिसं छुं नं गनं वनाः चाहिँ नयेत हइ, का थ्व लिपतय् नये या छथाय् तयातःसा लिपतय् चाहिँ व गन तःगु या लुमनी मखु का। आः छपिन्सं खं जि कःसि अन क्वँय् दयाच्वनी, विभिन्न कथं चाहिँ फलफुलया टुक्रा टाक्रा दयाच्वनी। इमिसं चाहिँ का लिपतय् नये या चाहिँ छथाय् मुंका तइ, त वं लिपतय् चाहिँ गन तःगु या लुमनी मखु का। त झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः अय् ल्वःमंका छ्वयेगु बानी याये मज्यू का। झीसं चाहिँ बांलाक इके लुमंका तयेगु क्षमता दयेकेमाः। व जक मखु, सुनानं झीत गुण न्यनातल धाःसा, चिधंगु गुण जुइमा, चाहे तःधंगु गुण न्यनातल धाःसा, व गुणयात झीसं छु यायेमाः? लुमंकेमाः का। भगवान बुद्धं नं बुद्धत्व प्राप्त जुइ धुंकाः जि थ्व हे बोधिवृक्षय् चाहिँ बुद्ध जू धयाः चाहिँ गुण लुमंकाः एक हप्ता तक मिखा मत्यूसे गुण लुमंका च्वन धाल नि। झीसं मनू जुयाः जन्म काये च्वं, चिधंगु गुण न्यनातःसां नं लुमंकेमाः का। उत प्रत्युपकार यायेमाः कि म्वाः ले? माः ला। अय् गुण म्हस्यूपिं यक्व दुर्लभ धयाः भगवान बुद्धं नं कना बिज्याःगु दु का। व जूगु कारणं नं झी थ्व गुण धयागु भगवान बुद्धं गुलि तक धया बिज्याःगु, छुं जुयाः झी पिने पिहां वनीबलय्, चाःहिउ वनीबलय् सिमा क्वय् आराम काइ नि सा। अय् आराम काये धुंकाः व सिमाया हः तक नं झीसं चाहिँ त्वःल्हाये मज्यू हं। व सिमाया नं जि भचा शीतल रूपं च्वने खन नि सा। उकिं यानाः छु झीसं चाहिँ व क्वनं थें चाहिँ ल्वःमंका मछ्वसे झीसं चाहिँ गुणयात निरन्तर रूपं छु यायेमाः? लुमंकेमाः धयाः तःगु दु का। अनंलिपा क्वःतय्के दया माया दु भचा हे मदु का। सायो घाः क्वनं मस्यू धाइ नि ला। छु धाःगु ले व? सायो घाः क्वनं मस्यू। इपिं एकदम दया माया दु भचा हे मदु का। आः साइ चाहिँ छुं जुयाः घाः जुयाच्वंसां नं व हे घाःयाके चाहिँ क्वनं छु हे क्वात्तु क्वानाः दुःख बियाच्वनी। त झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः झीके छु दयेमाः ले? दया, माया, मैत्री भाव दयेमाः का। भगवान बुद्धं करुणामेत्त सूत्रय् कना बिज्याःगु दु कि, माता यथा नियं पुत्तं आयुषा एकपुत्तमनुरक्षे, एवम्पि सब्बभूतेषु मानसंभावय् अपरिमाणं। गथे मांम्हेस्यां चाहिँ याकः काय्‌त करुणा माया मैत्री तइगु खः, दया माया याइगु खः, अथे झीसं नं थ्व संसारय् च्वंपिं दक्व प्राणीप्रति छु यायेमाः? दया माया करुणा तयेमाः हं। क्वःयु थें दया माया मदुपिं जुइ मज्यू। छुं आपत विपत परे जूसां नं झीसं ग्वाहालि यायेमाः कि म्वाः? माः। छुं लँय् दयाच्वन धाःसां झीसं चाहिँ ब्वाँय् वनाः झीसं चाहिँ छुं ग्वाहालि यायेमाः। छुं न्ह्याम्हेसिनं छुं आपत विपत परे जूसां नं दुःख जुइबलय् नं झीसं चाहिँ छु माः खः, वचनं जुइमाः, मेगु कथं नं झीसं छु यायेमाः? उपकार याये सय्‌केमाः का। अनंलिपा मेगु बानी छु ले धाःबलय् चाहिँ क्वःयात यक्व ग्याः का, ग्याफर का इपिं। क्वः गय्‌पिं? ग्याफर लुमन छम्ह। इमित खायेत छुं हे थाकु मजू छु। अन वयाच्वंसा थक्क ल्हाः जक भ्याय्‌सा त इमि गन बिस्युं धुंकल जुइ। या, व त झीसं छु ले? क्वःत धयो एकदमै डरपोक का। उकिं नं भगवान बुद्धं धयाबिज्याहुँ ला, क्वःयात खाये फत धाःसा उइत भन्ते याःसां ज्यू धाःगु वया कारणं जुइ ला। क्वःयात खायेत अःपु, थक्क ल्हाः जक भ्याय्‌सातं बिस्युं नि का। त झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः ग्याफर जुइ मज्यू। झी छु जुइमाः? छु जुइमाः झी? बी जुइ सय्‌केमाः का। झी ग्याये मज्यू धाःगु का। त ग्याये मज्यू गयो थासय् ले धाःबलय् चाहिँ बांलाःगु ज्या यायेत झी गुबलें ग्याये मज्यू। जुइ ज्यू, ग्याये ज्यू ला? मज्यू ला? मेगु गेना छु ले? क्वःत धयो तसकं ग्याफर का। खायेत तसकं अःपु का। त झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः झी ग्याफर जुइ, शूरवीर जुइमाः, सुखां नं ग्याये मज्यू। ज्यू ला ग्याये? ग्याये मज्यू ला? त झीसं चाहिँ थ्व ग्याये धयो चिज नं सुनानं झीत खँ कंकातःसा ग्याइ का। आः झी न्हापां नं छु, देपय् वने मज्यू, भूतपिं वइ, सीपिं वइ, या न्हापां नं मचां नं झीत व खँ कनातःगु कारणं ग्याः नि सा। त व धात्थें वइ ला? वइ मखु। लुमंकादिसँ, व वइ मखु का व। झीसं व ग्याः धायेसातं झीके मनय् व ग्याःपः झीके दयाच्वनी का। अनंलिपा देपय् लिक्क लायेसातं, उहु, अन ला ख्याः वइ धयात झीसं व यायेसातं हे न्ह्यागु खंसां नं, छुं जूसां नं, छु जुइ ले? झी ग्याःपः वः कि मवः? वः ला? व खास अय् सीपिं गुबलें वइ मखु का। न्हापा पुलांगु थुके बाखं नं दु नि ला। छम्ह पासाम्हेसित धाल कि, का छ चाहिँ देपय् वनाः चाहिँ चान्हय् चाहिँ 12 बजे वनाः चाहिँ नकिं छु किला धाइ छु धाइ त? कि ताना वया धाःगु दु का। यदि छ चाहिँ 12 बजे चाहिँ कि ताना वल धाःसा 1000 रुपियाँ दां बिया धाल का। छु धाः? न्हापा जिमि मचाबलय् लुमंके का, छ देपय् वनाः वा, जिं दां बी, छु विभिन्न कथं। छु धयाः धाः? पासा छम्हेसित का, छ चाहिँ 12 बजे वनाः कि ताना वल धाःसा, देपय् बिचय् चाहिँ कि ताना वल धाःसा, जिं 1000 रुपियाँ दां बिया धाल का। आः व मनू नं भचा मग्याःम्ह थें च्वं। बहनी चान्हय् चाहिँ कि तायेत मू कि जुनावं जुयाच्वन। जुनावनाः चाहिँ 12 बजे चाहिँ कि ताल। आः भचा उइ नं डर दु जुइ, उखें थुखें स्वयाः कि ताल। कि ताये सिधये धुंकाः चाहिँ व दने संबलय् चाहिँ दने मफु, सुनानं जुनातःगु थें चाहिँ जुल का। अबलय् बिचाः, ओहो, जितः ला छु सीम्ह वयाः जितः ज्वं कि छु? धयाः चाहिँ बिचाः यानाः ग्याग्यां ग्याग्यां अन हे छु जुल? हार्ट अट्याक जुयाः अन हे मन्त का। आः कन्हय् सुथय् चाहिँ पासापिं सुथय् वनाः चाहिँ स्वःवंबलय् चाहिँ व पासापिं कि ला तानातःगु खः, त कि ताःबलय् चाहिँ ग्याग्यां ताःगु कारणं नं छु, थःगु लं दु नि, न्हापा तःपाःपट्टि लं फिना तइ। लं तयाः नं व कि ताःगु जुयाच्वन। त दंबलय् छु जुल ले? व कि नं जूबलय् व त दने मफुत। व बिचाः यात छु यात? व सीम्ह वल धयाः बिचाः यात का। उकिं नं थन छु ले? झीत सुं नं मचां ख्याना तये मज्यू वया कारणं का। थन भूत वल धाइ, विभिन्न कथं धया तये, अय् मज्यू, ख्याये मज्यू धयागु का। मचां ख्याये ज्यू ला? व भूत छुं नं दइ मखु छु। थ्व भ्रम जक का। व भूत, आः छभ्यं थन अन भाजंगलय् भूत दु या धाइबलय् बने वंसाथं, ए, अन भूत दु या धायेसाथं हे झीत मेव हे न्ह्याम्ह संसां नं, खिचा छम्ह वंसां का भूत वन या धाइ कि मधाइ? यदि व अन भूत दु या न्यना मच्वंम्ह जूसा, उत मतलब दइ ला व? मतलब दइ ला उत? अथे का। उकिं नं झी थें क्वः थें ग्याये मज्यू, झीसं चाहिँ सुरबी चाहिँ जुइ सय्केमाः धयाः चाहिँ कनातःगु दु का। अनं लिपा मेगु क्वःया बानी छु ले धाःबलय् चाहिँ क्वः ला, इमिगु सः झीत न्यने मयः हं। यः ला? छभ्यं क्वः लहिनातःगु छेँ खं ला? सुगा लहिनातःगु छेँ खनी, मैना लहिनातःगु छेँ खनी, विभिन्न कथं पशुपंक्षीपिं लहिनातःगु छेँ खनी का। हानं क्वः छाय् लहिनातइ मखु ले? क्वःया सः न्यने मयः हं। न्यने यः ला छपिनि? यः ला? व क्वःया सः न्यने मयः छाय् ले धाःबलय् चाहिँ क्वःया सः एकदम कडा का। न्यनां न्यने मज्यू का। क्वाः क्वाः हाः वयाच्वनी ला। ज्या यानाच्वनीबलय् क्वः हाःबलय् कि थ्व सी मफुम्ह क्वः गुलि जक हाल वने फु धयाः झीसं ख्यना छ्वः कि मछ्वः? छ्वः। झी मनूज्या जन्म काये धुंकाः झीगु सः गय् जुइमाः ले? नरम जुइ सय्केमाः, विनम्र जुइ सय्केमाः। थःस्यां तःधिकःपिन्त झीसं मान सम्मान तयाः खँ ल्हाये सय्केमाः। आः भन्तेपिन्त मान सम्मान, भन्तेपिन्त नया धाइ ला? छु धाइ ले? नया बिज्याहुँ धाइ। थःस्यां मांबौपिन्त जा नया वा मान सम्मान तये माः कि माः ले? माः। तर झी नेवाःतय् वचन भचा कडा का ला। चिधिकःपिन्त जा नवा धाइ, जा नवा धाइ, मांबौपिन्त जा नवा धाइ, तर झीसं चाहिँ वचन तयाः गौरव रूपं चाहिँ झीसं चाहिँ खँ ल्हाये सय्केमाः। यदि झी मनूतय्गु रूप बांलाःसां नं बोली कडा जुल कि यः ला? मयः ला? झी मनूतय्गु ख्वाः बांलाःसां नं बोली कडा जुल कि यः ला? सुनां यः ला? व भौम्हय्सिगु चाहिँ ख्वाः जक बांलाः का, चाल बांमलाः, बोली बांमलाः धाइ कि मधाइ? धाइ। तर गुलि गुलि भौपिं चाहिँ मनूत हाकुसां नं उयो नरम विनम्र सः जुल कि यः कि मयः? ओहो, थ्व ला हाकुसां माखु थें च्वनी। थ्व हाकुसां ख्वाः जक हाकु, तर स्व बोली वचन चाहिँ तसकं विनम्र नरम खः धयाः चाहिँ झीसं मान सम्मान तइनि। व जूगु कारणं झीसं चाहिँ अथे हाकुम्ह कोहिला धइम्ह दु का। आः थौंकन्हय् हाः वः ला? झी क्वय् चाहिँ कोहु, कोहु हाः वः कि मवः? छपिन्सं कोहिला व क्वः नापं तल धाःसा झीसं चाहिँ म्हसीके थाकुइ का। म्हसीके थाकु थाकु मजू। क्वः झीत मयःगु व हाकुया मखु का। उयो बोली वचन कडा जूगु कारणं मयःगु का। त कोहिला, कोहिला नं अथे हे हाकुसे च्वं का। त झीत चाहिँ कोहिलाया सः न्यने मं दु का, छाय् ले? उयोगु बोली, उयोगु स्वर एकदम मिहिरी, विनम्र, न्ह्याके न्यंसां नं गाइ मखु थें च्वं का। कोहिला छम्ह हाः वल कि, ए, थ्व गुलि जक हाः वयाच्वं, झीसं ख्यना छ्वये मं दु ला? मं मदु ला? उकिं कारणं झी मनू जुयाः जन्म काये धुंकाः झीगु बोली वचन छु जुइमाः माल? छु जुइमाः? नरम जुइमाः, लुमंकादिसँ। नरम जुइमाः, झीसं चाहिँ क्वःयु थें कडा जुइ मज्यू। कडा जुल कि छु जुइ ले? झीत सुनानं यइ मखु का। थ्व हे झीसं चाहिँ भगवान बुद्धं थ्व क्वःयुगु बांमलाःगु बानी झीत चाहिँ झीसं त्वःते फत धाःसा छु जुइ? झीगु जीवन चाहिँ सफल जुइ का। आः लुमंला क्वःयु। उकिं कारणं झीसं चाहिँ छु याये माल? थ्व क्वःयुगु बांमलाःगु बानी झीसं चाहिँ त्वःते माल का। हानं थ्व क्वःयु बांलाःगु बानी नं दु का। दु कि मदु बांलाःगु बानी? दु ला? आः चाहिँ व जिं कनाच्वने मखु, छाय्धाःसा यक्व समय मदुगु कारणं। उकिं नं भगवान बुद्धं चाहिँ भन्तेपिन्त धाःसां नं थ्व गृहस्थतय्त नं लागू जू का। ल, थ्व चाहिँ थ्व बांमलाःगु बानी झीत चाहिँ झीसं चाहिँ त्वःते फत धाःसा झीगु जीवन छु जुइ? भिनावनीया थ्व काकसूत्रय् चाहिँ अंगुत्तर निकाय दशक निपातय् काकसूत्रया कना बिज्याःगु दु। यदि झीसं थ्व 12गुगु क्वःयागु बांमलाःगु बानी झीसं चाहिँ त्वःते फल धाःसा झीगु जीवन छु जुइ? भिनावनी। ला झीसं न्हाचः धाःथें ला झीसं चाहिँ यदि बोली वचन बांलात धाःसा छु जुइ? दक्वस्यां नं यय्काच्वनी, सुनानं मयःयात मान सम्मान तयाच्वनी। आः झीसं चाहिँ मुंका तये मज्यू, मुंका तयाः, मुंका तल कि छु जुइ ले? व अथें हे छुं नं ज्या मवः का। दान बीमाः उकिं यानाः यदि झीसं चाहिँ थ्व 10गुगु उपदेशयात बांलाक झीसं बानी त्वःताः बांलाक कथं काये फत धाःसा छु जुइ? झीगु जीवन चाहिँ आः हे भिनी का। थ्व धर्म धयागु बांलाक यानावन धाःसा आः भिनी का, सिनावने धुंकाः मखु का। आः भिन धाःसा छु यायेमाल? लिपतय् नं भिनी कि मभिनी? उकिं यानाः थ्व बुद्ध पूर्णिमा धयागु, थ्व बुद्ध पूर्णिमा जक पुण्य यायेगु धाःगु खः ला? मखु नि सा। थ्व बुद्ध पूर्णिमा धयागु तसकं हे महत्त्वपूर्ण का। आः थ्व बुद्ध पूर्णिमा जक जि शील काये, अष्टशील काये धयाः जिल ला? मज्यू नि। उकिं यानाः झीसं थ्व दान बी धयागु, शील पालन ध्यान च्वनेगु धयागु थ्व बुद्ध पूर्णिमा जक मखु, झीसं चाहिँ थ्व निरन्तर रूपमा झीसं अभ्यास यानायेके माः नि। माः कि माः ले? यदि झीसं चाहिँ धात्थें बुद्ध जयन्ती मानय् याये धयागु हे छु ले धाःबलय् चाहिँ थ्व दान नं बीगु नं खः, तर झीसं चाहिँ शील पालन यायेगु नं खः, झीसं चाहिँ ध्यान नं च्वनेमाः का। झीसं धात्थें हे बुद्ध जयन्ती मानय् याये धयागु हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशयात बांलाक न्यनाः लुमंकाः यदि व अनुसारं थःगु जीवन चाहिँ सफल याये फत धाःसा धात्थेंगु बुद्ध जयन्ती मानय् याःगु जुइ का। थ्व धर्म धयागु हे थ्व बुद्ध पूर्णिमा जक मखु, निरन्तर रूपं झीसं चाहिँ न्ह्याका यंकेमाः। छाय् ले धाःबलय् झीके न्ह्याके सम्पत्ति दःसां नं गन खः अन हे त्वःतावनेमाः, माः कि म्वाः ले? कि झीसं ज्वनावं? आः गुलि गुलि उपासक उपासिकापिं दु कि बिहारय् नु धाःसां नं मन्दिरय् नु धाःसां माः। छाय्? छेँ स्वयेमाः धयाच्वनी। गनं पिहां वनी मखु। छुं जुयाः चाहिँ व हे उपासक चाहिँ हस्पिटलय् सिल धाःसा छेँय् दुकाइ मखु, दुका ला? छेँय् ला छु, गामय् मवःसे अन हे पशुपति यंकाः न्ह्याथाय्‌सां यंकाः आर्यघाटय् यंकाः वनाछ्वइ। जि काय् दु, म्ह्याय् दु, न्याति बन्धुपिं दयाः न्ह्याके दःसां नं छुं जुयाः झी सित धाःसा इपिं धिपय् जाक जक ख्वया वइ। आः झी नेपालय् छगू चलन दु छु, मांबाःपिं सित कि मख्वल कि ए माया मवःपिं धाइपिं नं दु। गुलिस्यां यःमां जितः काः वयाः नं मखु खना ख्वया वनीपिं नं दु। सीम्ह मां नं काः वल कि वनी ले छपिं? व जूगु कारणं झीसं चाहिँ मांबाःपिं धयागु झी म्वानाच्वंबलय् बांलाक नकाः त्वंकाः पालन पोषण यायेमाः का। सिनावने धुंकाः ख्वयेमाः धयागु मदु का। गुलि गुलि छु, मांबाःपिं दतले मांबाःपिं सेवा याइ मखु, मांबाः सिनावने धुंकाः बर्खमा च्वनी, विभिन्न यानाच्वनी। व ज्यालय् मजू का। थ्व बर्खमा च्वनेगु धयागु हे मांबाःपिनिगु गुण लुमंकाः च्वनेगु खः नि सा। म्वानाच्वंबलय् या ले रे? व जूगु कारणं छु, झी मांबाःपिं धयागु म्वानाच्वंबलय् बांलाक नके माल, त्वंके माल, पुंके माल, पालन पोषण याये माल नि सा। झीके न्ह्याके न्याति बन्धुपिं दःसां नं इपिं चाहिँ गन तक ख्वया वइ ले धाःसा धिपय् तक जक वइ। तर सिनावने धुंकूसां नं झी नाप नाप वइ धयागु हे कर्म विपाक जक का। यदि झीसं चाहिँ म्वानाच्वंगु बखतय् थ्व मन, वचन, शरीर लुमंकादिसँ। थ्व 10 कुशल याइगु नं थ्व हे मन, वचन, शरीरं खः। 10 अकुशल याइगु नं मन, वचन, थ्व शरीरं खः का। व जूगु कारणं झीसं चाहिँ म्वानाच्वंबलय् झीसं चाहिँ थ्व मन, वचन, शरीरं बांलाःगु ज्या यायेमाः का। थ्व मन एकदम सफा यायेमाः का। भगवान बुद्धयागु मुख्य उद्देश्य छु? सचित्त परियोदपनं, मनयात शुद्ध यायेगु। झीके मनय् चाहिँ लोभ, द्वेष, मोह न्हाचः धाःथें दान बीगु, शील पालन यायेगु, ध्यान च्वनाः झी मनयात सफा यायेगु जुल। थ्व शरीरं बांमलाः ज्या यानाः नं थ्व शरीरं खुया कायेगु, प्राणी हिंसा यायेगु, व्यभिचार यायेगु थ्व हे शरीरं खः। थ्व शरीरं छु याये ले? दान बीगु, मेपिन्त उपकार याये माल। अन थ्व वचन न्हाचः धाःथें थ्व संसार वरिपरि चाहिँ पःखाः दने अःपु, थ्व म्हुतुइ चाहिँ पःखाः दने थाकु का। म्वाःम्ह खँ पिहां वइ कि मवइ? व जूगु कारणं झीसं ध्यान च्वनीबलय् आर्य मौन, नोबल साइलेन्स च्वनेमाः वया कारणं का। झीसं गुलि गुलि म्वाःम्वाः खँ ल्हात, उलि उलि झीके संस्कार दयावइ का। थ्व आर्य मौन धइगु छु, खँ ल्हाये मते धाःगु वया कारणं का। यक्व खँ ल्हात कि ध्यान च्वने फइ ला? म्वाःमदुगु लुना वइ का। उकिं नं झीसं म्वानाच्वंबलय् झी मन, वचन, शरीरं चाहिँ निरन्तर रूपं चाहिँ भिंगु, कुशल, बांलाःगु ज्या यात धाःसा उयागु जीवन सिनावने धुंकाः मखु का। आः बांलाइ बांमलाइ? बांलाइ बांमलाइ? झीसं बांलाःगु थ्व मन, वचन, शरीरं स्वंगू द्वारं बांलाःगु ज्या यानातल धाःसा उयागु जीवन आः हे बांलाइ का। आः बांलात धाःसा सिनावने धुंकाः बांलाइ बांलाइ मखु ले? बांलाइ नि सा। छाय् वं पिनातःगु हे बांलाः धाःसा छु बुयावइ ले? बांलाःगु हे बुयावइ का। यदि झीसं म्वानाच्वंगु बखतय् मन, वचन, शरीरं बांमलाःगु ज्या यानाच्वन धाःसा मांबापिन्त नं सेवा याइ मखु, मेपिन्त दुःख बी, खुयाकाइ, अयागु बांमलाःगु ज्या यात धाःसा उयागु जीवन आः बांलाइ ला? आः बांमलात धाःसा सिनावने धुंकाः बांलाइ ला? व पिनातःगु हे खाइसे च्वंगु जूसा चाकु बुयावइ ला? खाइसे च्वंगु बुयावइ का। व जूगु कारणं झीसं चाहिँ यदि थ्व बुद्ध जयन्ती झीसं चाहिँ एक वर्ष न्ह्यः हे झीसं छु ब्याये? यदि चाहिँ न्हापा जिं चाहिँ जाने नजाने, सीक मसीकं छुं थ्व मन, वचन, शरीरं झीसं बांमलाःगु ज्या यानातल धाःसा अधिष्ठान यायेमाल का थ्व बुद्ध जयन्ती खुन्हु। छु यायेमाल? अधिष्ठान यायेगु का। जिं चाहिँ चाय्‌का मचाय्‌का थ्व मन, वचन, शरीरं चाहिँ बांमलाःगु ज्या यानातल धाःसा थौं नं नायः थ्व बुद्ध पूर्णिमा नं नासें अयागु बांमलाःगु ज्या याये मखु या झीसं चाहिँ अधिष्ठान यायेगु। मन, वचन, शरीरं चाहिँ बांलाःगु ज्या यानातल धाःसा ओहो, थ्व एकदमै ज्या बांलाःगु ज्या खः। थ्व ज्या जितः नं बांलाः, मेपिन्त नं बांलाः, थ्व हानं हानं जिं चाहिँ वृद्धि यानावनेगु या चाहिँ अधिष्ठान याये फत धाःसा धात्थें बुद्ध जयन्ती मानय् याःगु जुइ का। व जूगु कारणं झीसं चाहिँ थ्व बुद्ध जयन्ती उपलक्ष्य कयाः थःके छुं कमी कमजोर दोष उके मदय्‌काः छुं कोसिस यायेनु। बांलाःगु बांलाःगु बानी दःसा हानं हानं वृद्धि यानाः झी चाहिँ निर्वाण वनेगु लँ नं थ्व पुण्य आनुभावं चाहिँ हेतु जुइमा या चाहिँ प्रार्थना यानाः थौंया छत्वाःचा धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का छ्वये। दक्वसितं भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु। झीसं चाहिँ पुण्यानुमोदन यायेनु। पुण्यानुमोदन यायेनु झीगु नाप मदयावंपिन्त झीसं चाहिँ गुण लुमंकाः चाहिँ पुण्य त्वःताछ्वये पुण्यानुमोदन यायेगु खः। बिहारय् बिज्यानाच्वंगुलिं नं झीसं दान, शील, भावना त्रिविध पुण्य सञ्चित पुण्य आनुभावं झी थ्व नगरमण्डल श्रीकीर्ति बिहार निर्माता जुयाः, बिहार प्रमुख जुयाः दिवंगत जुयाः बिज्याःगु झी श्रद्धेय सुदर्शन महास्थिर भन्ते लगायत नेपालय् थ्व संसारय् गुलि नं दिवंगत जुयाः बिज्याःपिं भन्ते गुरुमांपिन्त जाति जरा दुःख मदुगु निर्वाण प्राप्त याना काये फयेमा चाहिँ साधु साधु। अथे थ्व पुण्य आनुभावं झीगु नाप गुलि नं मदयावंपिं दक्वसिनं, थ्व संसारय् गुलि नं मदयावंपिं दक्वसिनं, थौं धर्म पुजा तःपिं दातापिं नाप गुलि नं मदयावंपिं दक्वसिनं थ्व पुण्य आनुभावं यदि छुं कारणं पुण्य माःगु थासय् जमा कयाच्वंसा थ्व पुण्य कयाः बांलाःगु थासय् जमा काये फयेमा। बांलाःगु थासय् जमा कयाच्वंसां नं थ्व पुण्य कयाः झन बांलाःगु थासय् जमा कयाः अन्तिमय् जाति जरा दुःख मदुगु निर्वाण प्राप्त याना काये फयेमा। साधु साधु धयाः पुण्यानुमोदन याये। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु।